आकाशरे उड़ुथुबा एक विमान रे पक्षी माड़ हेबा जोगु इंजिन रे देखादेला यांत्रिक त्रुटि। तेणु विमानटी गंतव्य स्थल को न जाई अधा बाटरू पुणी फेरी आसीथिबा जଣା पड़िछि। मिलिथिबा सूचना अनुसार दिल्ली लेह जाउथुबा स्पाइसजेट रो विमान रो द्वितीय इंजिन रे पक्षी माड़ हेबा कारणरू विमान रे किछि त्रुटि देखा देइथिला। तेणु अधा बाटरू पुणी दिल्ली को फेरी जरूरीकालीन अवतरण करिथिला विमान। तेबे अधिकारींक सूचना अनुसार स्पाइसजेट रो B737 एयरक्राफ्ट सकाळ 10:30 दिल्ली आईजीआई विमान बंदररू लेह अभिमुखे उड़ाण भरिथिला। मात्र उड़ाण भरिबार किछि समय परे विमानर 2 नंबर इंजिन रे एक पक्षी माड़ होइथिला, जहा फଳରେ विमानरे किछि यांत्रिक त्रुटि देखिबाकू मिलिथिला। तेणु विमानटीकू पुनश्च प्रत्यावर्तन करिबाकू पड़िथिबा सूचना रहिछि। सेपटे सही विमान रे थिले 135 जन यात्री। आउ विमान को सुरक्षित भाव में अवतरण करा जिबा परे यात्री माने मध्य सुरक्षित थिबा जଣା पड़िछि।